का साग या बहिनी? करमोता भाजी त रांधे हों या। तुमन का भाजी पाला खावत रहिथो? हमर यहाँ ना हफ्ता में चार दिन मछरी कुकरी बनथे। हमन ना खाए पिए में कमी नइ करन। रथन दो झन, फेर रांधथन 1-1 किलो के साग ला। शनिवार। भले साग ह फेंका जाए, पर कम मत पड़े। पचथे नहीं, तेला आजू बाजू वाले मन ला बांट देथन। तोला एक बात बताओं का? आज हमर यहाँ के ना नवा होंडा ले बर गे हे। अई, तुमन होंडा में घूमथो, हमन तो कार में घूमथन। हर 15 दिन में हमर यहाँ के नवा नवा कार लाथे। अउ यहाँ तक हमन साग भाजी ले बर भी ना कारे में जाथन। एक ठन सेकेंड हैंड होंडा भी नहीं ले सकस। कोई डहर आए जाय ल भी ना साइकिल में बैठ के जाय ल पड़थे। भौजी, ए भौजी, एक कन साग दे ना वो। रात कुन के बचे होही तेला दे दे भौजी, एक कन वो। अइसे भी तेहा गाय गरू ला देबे, तेखर ले बने मुही ला दे दे वो। नहीं हे या। ले। रोज रोज आ जाथे साग मांगे बर।